प्रणाम भाई, हम अंकित सिंह। हमारे चैनल के नाम बा डीएनआर रिएक्ट्स। ठीक बा। आज के सारी भी एक सॉन्ग आइल बा। सॉन्ग के नाम बा भाई तो दिल हमरे में धड़केला। ठीक बा। ई शायद कोनो मूवी के है। ठीक बा। मूवी के पहला सॉन्ग है भाई। सुने के कैसन बा कैसन ना। ठीक बा। डंस नाम बा। एकर मतलब बोला भाई धुंधला काले रंग सर्च मार के देख ले रही अब। ठीक बा ना। सॉन्ग के नाम तो बता देनी भाई, तो दिल हमरे पे धड़केला। सिंगर केसारी भी है और लिरिक्स में कृष्णा बेदर्दी। ठीक बा। चलो तो बिना देरी करे हम के स्टार्ट करे के। और हाँ भाई, अपन छोट भाई के चैनल बिना सब्सक्राइब करे चैनल ना देखी जा, सब्सक्राइब करी जा, छोट भाई के सपोर्ट करी जा। और थोड़ा सा भी अगर मेहनत लागी हमार आगे लागी, ठीक ना, लगबे करी तो शेयर एक जरूर बनाता आप लोग से। ठीक बा। भाई एकदम जो मूवी के नाम दियल गई बना एकदम सोच समझ के दियल गई। हमारा लगा था मूवी भी वैसे ही कुछ धमाकेदार जैसा हुई, समझता हो कि ना। कहीं कि देखो जो मतलब ओकर बा मूवी के, और उसने एकदम नॉर्मल नो मेकअप फेकअप मेकअप भइल भी होगी तो और धुंधला टाइप के। ठीक बा। हमारे अखिया फरकेला, तोरी अखिया फरके कि ना? ना का रे? हमारी अखिया फरकेला, तोरी अखिया फरके कि ना? ना हट फरके कि ना? अरे तोर दिल हमरा में धड़केला, अच्छा तोरी दिल हमरा में धड़केला, हमारे वाला तोरा में धड़के कि ना? क्या बात भाई यार, सॉन्ग तो एकदम मस्त लगा था शुरू में ही। भोजपुरी के एकदम लेवल जो है ना भाई एकदम चेंज कर दिले बन, एकदम चेंज हो ही जाता, समझा था जा। ना ना भोजपुरी इंडस्ट्री भाई अब बदलता, रोड पे लगा था कि ना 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 अरे ना रे। भाई ये जो भी चैनल पे वीडियो आइल बना ओकर रीच शायद डाउन हो गई भाई। यही से शायद ये मस्त गाना तो हईले बा भाई, व्यू एकदम गईले नहीं है। काहे कि हम ये से बता पावत बनी, काहे कि हम वीडियो ही खुद लेट से शूट करते रही, तो हम देखनी जाके तो देखनी ज्यादा व्यू नहीं गई। जबकि व्यू मस्त जाएगा चाहिए। नॉर्मल सॉन्ग में एकदम बवाल सॉन्ग बा, पहला मूवी का पहला सॉन्ग। रोम रोम रोआ रोआ में मांग ले तोहे हम दुआ दुआ में। सुना सुना ये प्यारी काम करे दाना जारी, हमार बनल बा मिजाज हो जाई यारी। इहिले पानी तो सरकेला, तोहरा पावो सरके कि ना? कबो ना अरे तोरी दिल हमरा में ये सारी भी है कि ये वाला जो डांस बना ये बहुत सॉन्ग में हम देख ले भाई। अरे तोरी दिल हमरा में धड़केला, अरे तोरी दिल हमरा में धड़केला, हमार वाला तोरा में धड़केला। जो ना अरे जो ना जो ना अरे हट ना रे। भाई डांस मूवी के पहला सॉन्ग बा और शायद मूवी 7 फरवरी के आवेला बा। सॉन्ग तो लाजवाब हईले बा। अब लोग बताइएगा कमेंट करके के देखे जाता के ना। ठीक बा। मेन बात हम ही कहल चाहता नहीं कि जो भाई लिरिक्स बा ना, जो दिले बा भाई बवाल बा एकदम। लिख के जो दिले बा गाय खातिर एक नंबर।
हाँ जो चढ़ा भाई सॉन्ग तो एक नंबर भाई। और खेसारी भाई की बात करल जाए तो एकदम साउथ मूवी जो रहेला ना, पुष्पा मूवी जो आई रहे ना मूवी, एकदम उसने भाई एकदम लागत एकदम खुद देखा जाए भोजपुरी इंडस्ट्री में देखा जाए एकदम सॉन्ग तो गर्दा गर्दा आवते भाई एकदम बदलल जाता है, बॉलीवुड के एकदम मुझे उड़ के रख दिलस, है कि नहीं है कि नहीं। खेसारी भाई का लुक एकदम वैसे नहीं लगा था, एकदम नॉर्मल में पुष्पा छिड़ेगा नहीं साला एकदम नॉर्मल सूट बा, बैकग्राउंड नॉर्मल बा, एकदम मस्त लागत बा, अगल लेवल के सॉन्ग बा एकदम। बाकी आप लोग बताइए जा कौन कौन देखे जाता है, ठीक बा। 7 फरवरी का बा शायद मूवी आए वाला बा। और बिना सब्सक्राइब करे भाई एकदम ना जी, मगर अच्छा लागल होगी तो लाइक कमेंट भी करल जरूरी बा, सब्सक्राइब भी, ठीक बा। और एक शेयर जरूर बनता आप लोग से भाई। हम नेक्स्ट वीडियो में बहुत जल्द मिला तनी, और भी वीडियो अपलोड हो गई बा, जो 2 सॉन्ग आयल रहे, वो रितेश भैया के और एक तो अंकुश भैया के शायद आयल रहे, ठीक बा। दोनों सॉन्ग अंकुश भैया ना कल्लू भैया रितेश भैया के इतना शूटे करता नहीं ना कि नाम भूल जाता नहीं, समझता हो जाए तो जाके व्यू ही दी जाए, तुम प्यार दी जाए भाई के अपन। और भाई 300-400 सब्सक्राइबर के बहुत नजदीक बन जाए, एकदम बोल जाए ना एकदम क्लोज पॉइंट पे बन जाए, तो एकदम ऐसे ही सॉन्ग और पुष्पा नहीं एकदम ऐसे करके मारी जाता एकदम 400 सब्सक्राइबर तुरंत पार हो जाए, 100 तो कब के पार हो गई, ठीक है भाई। हम नेक्स्ट वीडियो में बहुत जल्दी मिलता है, बाय बाय।